नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई भोजपुरी गायक सिंगर छैल छबीला सब भोजपुरिया भाई के और देशवासी यूपी बिहार के जितना चाहने वाले हैं सबके पैर छू के प्रणाम करत आनी जा। देखिए आज बहुत खुशी के बात बा कि हमार गाना आ गई बाटे जेके यादव फील्स पर रोग सब जाई चैनल पर हमारा गाना सुनी। गाना के नाम बाटे तोरा ऊपर के गुफर फाड़ देबो। हमके आशा ना बल्कि पूरा उम्मीद बाटे रघु सब के गाना पसंद पड़ी और अच्छा लगी। ऑर्केस्ट्रा सॉन्ग बाटे सबे ऊपर जे पोस्टर बाटे वो हमार बाटे ये गाना सुनी और हमके आशीर्वाद दी जा। जौना गाना के नाम बाटे ऊपर के गुफर फाड़ देबो। हमके आशा ना बल्कि पूरा विश्वास बा रघु सब के गाना पसंद पड़ी और अच्छा लगी। और ये गाना पर रघु सब से विनती बा भाई बहन यूट्यूब फैमिली से ये गाना पर ज्यादा रील बनाई और हमके अपन आशीर्वाद दी जा। और वो सबसे छोटा सा विनती बाकी हमार भी चैनल बाटे छैल छबीला ऑफिशियल नाम से रघु सब के वो चैनल का भी सब्सक्राइब करी जा और हमके अपन प्यार